भजन ना करब तब का होई ए पर विचार करे ए जे खाली हमनी के हे खातिर न खेले आई इनकमिंग खातिर आउट गोइंग खातिर हमनी के बहुत कर्तव्य बनता बाकी रो कर्तव्य के पालन नहीं किया करो तो तन ध्यान देल जाए आरे बोल बिराना आरे होई बरे भजन बिना बरे भजन प्रमादरणीय हमरा हरिंदर सहनी जी हमने के गर्जोन बानी हमने के गुरु महाराज बानी हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा बाबा जी के नाते क्या कि तुलसी जी का पत्ता छोट होके चाहे बड़ होके तुलसी जी हो ऐसे तो हम आशीर्वाद देवे लायक नहीं खी लेकिन बाबा जी के नाते आशीर्वाद बा स्वस्थ रही मस्त रही अपना काम में व्यस्त मेन के लेवल जगौले रह बाबू तने हमने के नया बनी जा तने नया खानी काम करे जा अरविंद भैया बानी ठीक बनी अपन जगह पर बढ़िया भैया तो दोनों आदमी एक खानी हो जाए तो पब्लिक के आनंद ना आई तो तने वही में हम अलग डिजाइन दिखाए अरविंद भैया अलग डिजाइन दिखाए आरे बोल बिराना आरे होई बरे भजन बिना आरे बोल बिराना होई बरे भजन अरे भजन बिना भजन बिना भजन बिना होई बिराना होई बिराना होई वैशाली जिला के नीलकंठपुर ग्राम के डाक बाबू के तरफ से 101 रुपया का पुरस्कार मिलल बा डाक बाबू के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करो नारायण जी रोवा के बना के रखे श्रोता समाज मुड़की हो भोजपुरी के मुड़की के कपार के चुड़की के मुखिया जी अस्थिरे बैठल बनी तो तनी हमरा मन में दुख लगत तनी आओ जात रही आई मुखिया जी आए जाए ना दे भारी बता तनी केहू के बैठौले जाए ये हमर कम से कम समाचार लेके वहां के चल जाए तो भोजपुरी के मुड़की के कपार के चुड़की के अब पलानी के भुड़की के एगो औरी बा अपन जानकारी अपना लोग रखो तब पाल तनी मुड़की मारा मुड़की मुड़की भोपी के कहावा हो तोरा कुल हो का करे खाती बाला हाथ छेड़े खाती मुड़की मार जे पानी में नहीं केगो चले ले लप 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 मार तो पाए मार पाए पानी में नहीं केगो चले है मुड़की मार पानी में नहीं धोबी के कुहार के चाक खानी घुमाओ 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 अब एगो मुड़की और मार दे हे
हे पर ले फ्लाइट मुर्गी जौना के नाम है हे पर ले मार दे दे समय समयाना ले मार समयाना ले जौना के नाम फ्लाइट मुर्गी है उहे मार एक को मार दे मार तो पापा धोबी के हाँ कुहार के चाक खाने घुमा हो गई धोबी के घर अरे गदहा होइबो तीनू टांग छनइबो ए भाईजी तीनू टांग छनइबो धोबी के घर गदहा होखबो तीनू टांग छनइबो आ जब तीनू टांग छानती तब का करी अरे लतिया जे लाद के अरे ऊपरा से चढ़ी लतिया जे लाद के अरे ऊपरा से चढ़ी मोड़ी से तू पिटइब भजन बिना बिना ना होइब ना होइब यहाँ भीष्म पितामह प्रतिज्ञा कर ले बड़े जे 5 गो बाण बा आ काल हम पांडव दल के नाम मार देहनी तब हमार नाम बदल दिया दुर्योधन ऐसा उचित अनुचित बात बोलत रहो जे हमरा करेजा में बाण लागता ऐसे तहरा ना बोले के चाही तू अपने हो आ वो अपने हो मारी तो कमना के मारी आ तब तक ले द्रौपदी जी आई बड़ी जे प्रतिज्ञा भीष्म पितामह को ले बड़े जे 5 पांडव के मार दे जननी आउ हे द्रौपदी की कन्हैया के लोग गइल बड़ी आ जाके का कहतरी अरे सुनबो तो सुनना ए भैया अरे सुनबो तो अरे सुनना ए भैया अरे हमारी होगा जानवा सुनबो तो सुनना भैया हमारी होगा दादा प्रतिज्ञा कैले बड़ा भैया जे 5 पांडव के बहने मार दे तारे हाथ में इज्जत बा भैया तू ही कोनो व्यवस्था करो दादा पर प्रतिज्ञा हो पहिले दादा पर प्रतिज्ञा हो पहिले मनवा में धले बिना गावेले अरे महातम हो बाबा गावेले महातम हो बाबा बिहुला हो के तोहरे हाथ में बा कन्हैया कहता रे कि काहे चिंता कइलू बहिना बहिना चिंता मत करो ओकर व्यवस्था हम करे जब हमरा पर छोड़ देल बड़ तो एकर व्यवस्था हम करे
ना तो 5 गो कौड़ो दल से हटते हम ना रहती तो काहे चिंता कोइलू बहिना भिखारी काका के लय हो आ वही लय पर तिवारी बाबा के कहे के बा काहे चिंता कोइलू बहिना हमारी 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 काहे चिंता कोइलू बहिना काहे चिंता कोइलू बहिना हमारी राखी के बदला दे हम सधाई रखिया के बदला दे हम सधाई काहे चिंता कोइलू बहिना दुर्योधन पाती लिख के आ पांडव दल में बैठावता पांडव दल के धर्मराज भीम नकुल सहदेव अर्जुन जब पाती पढ़त अलू तो कहत आज तो मामला 2 देश में हो गई अब बुझाते जे आज घनघोर लड़ाई हुई पाती पढ़ के लड़ाई के दोनों दल तैयारी होता और लड़ाई के मैदान में आवत अलू इन्हें दादा अकेले भीष्म पितामह हुंकार भरत रहे जैसे रे आ गइले अरे करी है शिकार बा केहू तारा दल में बा केहू खाली दुर्योधन के कहला पो खाली दुर्योधन के कहला पर ना तो दोनों आदमी के बराबर मानत रहले काहे कि दादा जाना तर जे हो हमरे हो आई हो हमरे तो शेर आ गइले करी है शिकार तो बाघ के बिलान करी है शिकार तो बाघ के बिलान बबुआ ई हसो लोग के भइल बा बिटोर हतानी की केकरा में बाट के तना जो तो सिर चाही तो दी खदे अकेले अकेले पानी पिया दी तो सिर चाही तो दी खदे अकेले सिर के फेर अब अर्जुन कहतर जे कन्हैया ई तो हुंकार भरे लगले अब कौन व्यवस्था बा का होई बोल जे शांति रहो शांति रह जेंगो जेंगो हम कहे ओहेंगो ओहेंगो करे के ना तो दादा से तू लोटब ना 5 गो बाण तर लो कती काल के धो दे लगे जहां एक हो बाण मरल कि दांत चियर ललू आई एन दोनों ओर से हुंकार भरल जाता बाबू अरे जहनवा में शोर हो गई अरे शोर हो गई भैया शोर हो गई हो जहनवा में शोर हो गई तो देखो होत बा लड़ैया घमासनवा जहनवा में शोर हो गई लड़ैया घमासनवा जहनवा में शोर एकरा के चल जाए बनारस में तई लोग कैसे गाई तो देखो हो तो बालो लड़ैया घमासनवा हो जहनवा में शोर हो सिरखंडी जो रहे यही में आ गई रहो यही जी बदला हमर चुकावे के और कृष्ण कन्हैया जी कहले अर्जुन जाके पूछो दादा से जे तू केंग मरब जाके उनका से पूछो जे तू मरब तो केंग मरब आए ने तई न तबाह
दादा कह दिल बड़े जे लोग के हालत खराब हो गइल बा हाँ जब तबाह भइल बालो तब कौन है कहले बड़े जे अर्जुन जाके दादा से पूछो हाँ। जे तू मरबो त केंग मरबो हाँ गइल बड़े गते से कान में पूछत जे दादा दादा आखिर तू मुहबो तो कैसे मुहबो हाँ कह जे देखा आखिर अपन दाल गलाइए ले ललू हाँ जहाँ मुरारी रही है जहाँ कन्हैया रही है तहाँ तार लोग के दाल गलिए जाई हाँ वह दादा का कहता रहे हाँ कि तारा जदालवा में अरे सिरखंडी बलवान अरे उहे जब आई रे समानवा उहे जब आई रे समानवा ना तो छुरू अब धेनु उहे जब आई रे समानवा दल में एगो सिरखंडी बा एगो सिरखंडी के चलते दादा भीष्म के से बाण के सेजिया पर सुते के पड़ तो यहाँ एक हो मऊ हो जले सनु तो बुझी जे नासे को दिए कहले दादा जे तहरा दल में एगो सिरखंडी बा उहे जब हमारा सामने आ जाई तो हमार धनुष बाण रखा जाई कल जे रहो कन्हैया कल जे रहो तभी तो आइए गइल बा मऊगा अब एकरा के सामने कह के बबुआ अर्जुन से कहत जे अर्जुन अर्जुन अब देरी मत करो कह के सिरखंडी के आड़े अर्जुन बाण मारे अरे गंगा के लन रण धीर हो अरे समर बीच गिर राम उदेश टेम्पू ड्राइवर के तरफ से पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत गंगा के ललन रण धीर हो समर बीच बड़वे के सजिया लागल बड़वे के तकिया बड़वे के लागल बा चटाइयो रे पटिया बाण के खटिया बाण के तकिया बाण के सिरहाना अर्जुन सजा दिले बड़े के श्रीखंडी के आड़े अर्जुन बाण मारे विकास डीजे हाउस साउंड टेंट हाउस स्थान कौआ चौक प्रोप्राइटर हमारा विकास कुमार संगम जी किसी भी शुभ अवसर पर एक बार सेवा का अवश्य मौका दे दीपक पैलेक्स एंड आप सेट प्रेस यही में छपाई बना प्रेस में नारायण जी बना के रखे आजीवन पर प्रतिष्ठा बना रहे गंगा के ललन रण धीर हो